అందరికీ నమస్కారం మీ మా ఉమెన్స్ స్పెషల్ ఛానల్కి స్వాగతం శుభ స్వాగతం నేను మీ గాయత్రి వాడ్రేవు యా కుందేందు తుషారహారదవలా యా శుభ్ర వస్త్రాన్విత యా వీణా వరదండ మండితకరా యా శ్వేత పద్మాసన యా బ్రహ్మాశ్యుత శంకర ప్రభృతిభి देवैः सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाढ्यापहा सरस्वतीं नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा शारदा शारदाम्भोज वदना वदनाम्बुजे सर्वदा सर्वदास्माकं सन्निधिस्सन्निधिक्रिया सरस्वतीं शतं नौमि बाघधिष्ठात्तु देवतां देवत्वं प्रतिपद्यन्ते यदा अनुगृहतो जनाः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्रयम्बके देवी नारायणी नमोऽस्तु ते महालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो प्रचोदयात् े विष्णुपत्नी च महालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् शरदिन्दुसमाकारे परब्रह्मस्वरूपिणी పీఠ నిలయే సరస్వతీ నమోస్తు ఈ వీడియో మీకు నచ్చినట్లయితే ప్లీజ్ మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయండి లైక్ చేయండి షేర్ చేయండి ధన్యవాదాలు